ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੱਡਾ ਝਟਕਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਖੇਤੀ ਕਾਨੂੰਨਾਂ ਦੇ ਅਮਲ ਤੇ ਫਿਲਹਾਲ ਰੋਕ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਦਿਨਾਲੀ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਚਾਰ ਮੈਂਬਰੀ ਕਮੇਟੀ ਦਾ ਗਠਨ ਵੀ ਕੀਤਾ ਇਸ ਫੈਸਲੇ ਦੇ ਉਪਰੰਤ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੁਆਰਾ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਮੀਟਿੰਗ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਯਾਨੀ ਕਿ ਸੋਮਵਾਰ ਨੂੰ ਐਲਾਨ ਕਰ ਚੁੱਕੇ ਸੀ ਕਿ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕਮੇਟੀ ਮਨਜ਼ੂਰ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗੀ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਸਰਕਾਰ ਦੀ ਇਹ ਸ਼ਰਾਰਤ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣੇ ਤੋਂ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਘੱਟ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਰਾਤ कल रात हमने एक प्रेस नोट काफी इंपॉर्टेंट प्रेस नोट जारी किया था जिस प्रेस नोट में हमने यह प्रेस को रिलीज करते हुए बताया था कि अगर सुप्रीम कोर्ट कल कोई कमेटी बनाता है मीडिएशन के लिए वो कमेटी हमें मंजूर नहीं होगी तो ये हमने एक बहुत प्रवंतिम एंड प्रकाशनरी प्रेस नोट दिया था क्योंकि परसों चर्चा हुई थी आ, कल सुप्रीम कोर्ट में ऐसी चर्चा हो रही थी कि कमेटी बनने जा रही है और हमें ये पूरा विश्वास था अपनी चीज के ऊपर कि सुप्रीम कोर्ट के जरिए गवर्नमेंट अपने कंधे से बोझ को हटाकर सुप्रीम कोर्ट के जरिए कमेटी बनाने जा रही है जिसका हमने आपत्ति की विरोध किया और आज प्रेस में आप प्लीज जिसको प्रेस में हमने विरोध किया आज सुप्रीम कोर्ट में चर्चा हुई है हालांकि फाइनल डिसीजन अभी तक लिखते नहीं आया है लेकिन फिर भी मोटी मोटी चीजें जो आपके साथ हम शेयर करेंगे आ, मैं शुरू करता हूं राज्यवाल जी से बलबीर सिंह राज्यवाल जी वहां से शुरू करेंगे फिर हम एक एक करके अपनी बात जो कहते रहेंगे और आपके सवालों को बाद में हम डील करेंगे हैंडल करेंगे सिंह राजेवाल जी सुप्रीम कोर्ट ने एक आज फैसला किया है जो हमें मीडिया के जरिए ही पता चला है अभी तक उसकी कॉपी या उसके बारे में डिटेल्स हमें नहीं मिली है लेकिन जैसे डॉक्टर दर्शनपाल जी ने कहा कि हम समझते हैं कि सरकार की यह शरारत है कि वो अपने ऊपर से ये प्रेशर कम करने के लिए सुप्रीम कोर्ट के जरिए ये कमेटी वगैरह ले आई जिसका हमने कल ही विरोध कर दिया था कि हम ऐसी कमेटी के सामने पेश नहीं होंगे हमारा आंदोलन एज इट इज सरकार के साथ चलता रहेगा दूसरी बात वो कमेटी भी जो बनी है ये डायरेक्टली और इनडायरेक्टली किसी भी तरह हम उसको नहीं मानते लेकिन वो सारे के सारे जो कमेटी के मेंबर्स हैं वो प्रो गवर्नमेंट है सारे वो लोग हैं जो अब तक सरकार के कानूनों को सही ठहराते रहे हैं और आ, ऐसे लोगों से कभी भी वो किसान के आंदोलन के बारे में ठीक उन, उनकी राय होगी जो आर्टिकल लिख लिख के प्रेस में आ, जस्टिफाई करते रहे हैं कि ये कानून ठीक है तो ऐसी कमेटी को तो बिल्कुल ही कोई मान नहीं सकता वैसे भी हम असूली तौर पे क्लियर है कि ये कमेटियां वेटियां ये सब कुछ इशू को ध्यान डाइवर्ट करने के लिए है ताकि सरकार से प्रेशर कम हो जाए तो हमने तय किया है कि हमारा ये आंदोलन चलता रहेगा वह तो एक ही मुख्य इशू सी सुप्रीम कोर्ट का डिसीजन अजय के उन्होंने जोड़े मिनट्स ने सुप्रीम कोर्ट के जो देखे ने वो दे जो जड़े ना आए हैं बिल्कुल ही जिम्मे राजेवाल जी ने कहा वैसे ही है कि जो तीन कुन है कानून है इसके पक्ष में बड़े बड़े हिंदू में इंडियन एक्सप्रेस में अशोक गुलाटी तो रोज एक लिखता है लेकिन महीने में बीस उसके छप जाते हैं ऐसे आदमियों के नाम आए हैं वो फाइनल डिसीजन जो आता है उसमें कौन कौन से आते हैं अलग बात होगी लेकिन अगर एंटी भी हो ऐसी कमेटी के सामने हमारा फैसला नहीं जाने नाम बदल भी जाए कल को अमेंडमेंट भी कर दे सुप्रीम कोर्ट हमारा ये डिसीजन है कि नाव नहीं कोई बात एक कमेटी का मतलब ये है कि जो हमारा एजिटेशन है जहाँ इशू है उसको ठंडे बस्ते में फ्रीज फ्रीज करना और हम फ्रीज नहीं होना देना चाहते हम इनडेफिनेट समय के लिए आए हैं और जीत कर और शांतमय तरीके से जीत कर कोई ऐसी बात नहीं है कि 26 जनवरी फाइनल है ये है वो है आगे जाएगा संघर्ष जो तो अनिथे समय का है इनडेफिनेट है तो ये संघर्ष इनडेफिनेट रहेगा पीसफुल रहेगा बढ़ेगा संघर्ष गिनती बढ़ेगी आज पांच रास्ते रुके हैं हो सकता है एक दस दिन के बाद दस रस्ते रुक जाए और इसकी हमारी कोशिश भी है और ये सारे देश में भी फैलाएंगे कला दिल्ली ही नहीं जो बड़े और शहर हैं जो हमसे दूर बैठे हैं वहां हैं भी इन कानूनों के खिलाफ पीसफुल चलेंगे एक और बात भी जो आज हमें मालूम पड़ी है अभी नोटिस सामने आएगा तो मालूम पड़ेगा कि छब्बीस जब... रमिंदर पटियाला छब्बीस के संबंध में कुछ नोटिस है ऐसा अभी जब आएगा तो मालूम पड़ेगा लेकिन इस तरह की बात प्रोजेक्ट हो रही है कि कोई लाल किले पे झंडा जाए इस तरह इस तरह की कोई बात नहीं है हमारा 26 26 का प्रोग्राम ऐतिहासिक होगा नो डाउट लेकिन आंदोलन को समाप्त होने नहीं जा रहा है हम लोग अपील के लिए जूझ रहे हैं और 26 के बाद भी अगर ये कंटिन्यू करने की जरूरत होगी तो उसके बाद भी जारी रहेगा मैं अपनी बात इसी तरह रखता हुआ आगे पत्रकार मित्रों ਸਰਕਾਰ ਦੀ ਜੋ ਨੀਤੀ ਨੀਅਤ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾਉਣ ਦੇ ਸਮੇਂ ਰਹੀ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਉਹੀ ਨੀਤੀ ਤੇ ਨੀਅਤ ਇੱਥੇ ਕਮੇਟੀ ਦੇ ਸਮੇਂ ਦੇ ਉੱਤੇ ਬਿਲਕੁਲ ਨਿਕਲ ਕੇ ਕਲੀਅਰ ਸਪਸ਼ਟ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਹਰ ਹਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਕਾਨੂੰਨ ਵਾਪਸ ਨਾ ਹੋਣ ਇਹ ਰੀਪੀਲ ਨਾ ਕੀਤੇ ਜਾਣ ਤਾਂ ਹੀ ਇਹ ਕਮੇਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਵਿਅਕਤੀਆਂ ਦੇ ਨਾਂ ਆਏ ਨੇ ਜਿਵੇਂ ਰਾਜੇ왈 ਜੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੈ ਉਹ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਂ ਆਏ ਆ ਜਿਹੜੇ ਹੁਣ ਤੱਕ ਇਹਨਾਂ ਕਾਨੂੰਨਾਂ ਦੇ ਪੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕਾਨੂੰਨ ਰਹਿਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਇਹ ਕਿੰਨੇ ਗੁਣਕਾਰੀ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਗੁਣ ਗਾਉਂਦੇ ਰਹੇ ਆਪਦੇ ਆਪ ਦੇ ਆਰਟੀਕਲਾਂ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਤਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹੀ ਕਹੂੰਗਾ ਕਿ ਇਹ ਮੰਨ ਲਓ ਤੁਸੀਂ ਕਿ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਸਰਕਾਰ ਨੇ ਉਹੀ ਆਪਦੀ ਨੀਅਤ ਉਹੀ ਨੀਤੀ ਇੱਥੇ ਲਾਗੂ ਕਰਨ ਦਾ ਯਤਨ ਕੀਤਾ ਜਿਹਨੂੰ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਆ ਮੰਨਣਾ ਬੜਾ ਔਖਾ ਹੈ ਤੇ ਜੇ ਲੋਕ ਮੰਨਣਗੇ ਨਹੀਂ ਜਿਥੇ ਬੰਦੀਆਂ ਮੰਨਣਗੀਆਂ ਨਹੀਂ ਪ੍ਰੇਮ ਸਿੰਘ ਭਗਵਾਨ ਜੀ ਇਸ ਤੋਂ ਅਗਲੀ ਗੱਲ ਰੱਖਾਂਗੇ ਇੱਥੇ ਰੁਕਦੇ ਹਾਂ ਇੱਕ ਛੋਟੀ ਜਹੀ ਬ੍ਰੇਕ ਦੇ ਲਈ ਬ੍ਰੇਕ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦਿਖਾਉਣੀ ਹੈ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ 26 ਜਨਵਰੀ ਵਾਰੇ ਕਿਹੜੇ ਵੱਡੇ ਫੈਸਲੇ ਲਏ ਨੇ ਭੱਤੇ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਤੇ ਮੀਟਿੰਗ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ ਅੱਗੇ ਦੀ ਰਣਨੀਤੀ ਬਾਰੇ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਤੋਂ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਉਹ 13 ਜਨਵਰੀ ਨੂੰ ਲੋਹੜੀ ਵਾਲੇ ਦਿਨ ਖੇਤੀ ਕਾਨੂੰਨਾਂ ਦੀਆਂ ਕਾਪੀਆਂ ਸਾੜਨਗੇ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ 26 ਜਨਵਰੀ ਦਾ ਦਿਨ ਇਤਿਹਾਸਿਕ ਹੋਵੇਗਾ ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਪੱਤਰਕਾਰ ਸਾਥੀਓ ਅੱਜ ਜੋ ਬਹੁਤ ਹੀ ਜਿਵੇਂ ਡਾਕਟਰ ਦਰਸ਼ਨ ਭਾਰੀ ਜੀ ਨੇ ਬਤਾਇਆ ਬਹੁਤ ਮਹੱਤਵਪੂਰਨ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸ ਹੈ क्योंकि आप सब की आंखें सुप्रीम कोर्ट की तरफ लगी हुई थी कि सुप्रीम कोर्ट में क्या डिसीजन होने वाला है हमारे एट ऑर्गेनाइजेशंस के खिलाफ पहले एक पिटिशन डली हुई थी वहां पे एक लास्ट स्टूडेंट की तरफ से उसका स्कोप था कि हाईवे खाली करवाना है उसके अंदर सुनवाई चल रही थी उसी के अंदर कुछ ऑब्जर्वेशन ऑन द लास्ट डेट ऑफ हियरिंग सुप्रीम कोर्ट की तरफ से आई थी और आज भी उसी में आई है तो आपकी जानकारी के लिए है कि मान्यो सुप्रीम कोर्ट ने उस पिटीशन को तो आगे डल गई सुनवाई इस पर तो खत्म हो गई है एक तरफ अब तो डिस्पोज ऑफ हो गई है और उसके अंदर ये स्पष्ट कह दिया कि जो फार्मर्स यहाँ प्रोटेस्ट कर रहे हैं दे हैव लीगल राइट टू प्रोटेस्ट और उनको यहां से उठाने का और का कोई क्वेश्चन पैदा नहीं होता और दूसरा जो एक और षड्यंत्र जैसे बताया मेरे साथियों ने एक पिटीशन नहीं जो पाई है उसमें हमको एट ऑर्गेज फिर नोटिस हो गया है वो इसके लिए है कि छब्बीस जनवरी को जो हम परेड करने जा रहे हैं वो परेड ना हो वहां पे उसके खिलाफ की डलवाई है तो उसके लिए नोटिस आया को सुनवाई है हम देखेंगे क्या उस पर होता है उसके बारे भी रुक लेंगे और तीसरी बात यह है कमेटी के बारे में हमारे राज्यपाल साहब जी ने बताया हमारा उस पर बड़ा स्पष्ट था पहले ही कि जो कानून बनाए हैं कानून सुप्रीम कोर्ट ने नहीं बनाए ये कानून पार्लियामेंट ने बनाया है बीजेपी सरकार ने बनाई है इसलिए उन्होंने कानून ये रद्द करने ने करने है इसलिए हमारी लड़ाई है जो लोगों की लड़ाई और सरकार के बीच लड़ाई है इसका ओनस हम शिफ्ट नहीं करते कोई कमेटी बने इसलिए हम कमेटी को डिसअप्रूव करते हैं हम ओनस सरकार की तरफ से उधर शिफ्ट नहीं करना चाहते हमारी लड़ाई लोगों की सरकार से ही रहेगी और लड़के सरकार से ही हम इन कानूनों को रिपील कराएंगे रिपील से नीचे हमारी कोई लड़ाई रहेगी नहीं एक तो जो कमेटी बनी है उसमें पंजाब के भूपेंद्र सिंह मान है घनवत है अशोक गुलाटी है डॉक्टर पी के जोशी चारों के ही आर्टिकल आप दर्जनों देख सकते हो अखबारों में इन कानूनों के पक्ष में एक दूसरा ये जो कानूनों को सुप्रीम कोर्ट ने इसकी इम्प्लीमेंटेशन को रोका है नंबर वन नंबर टू जो उन्होंने हमें यहाँ बैठने के लिए एज ए डेमोक्रेटिक राइट सुप्रीम कोर्ट ने कहा है ये दो हालांकि हमारा रपील करने का जो डिमांड है लेकिन जब जो गवर्नमेंट को झटका लगाया है इस चीज दोनों चीज के चलते हुए ये एक अच्छा काम किया है सुप्रीम कोर्ट ने हालांकि ये हमारा राइट था दूसरा ये है कि हमारी रिपील की डिमांड है तीसरा हमारा जो संघर्ष है राजेवाल जी छब्बीस के बारे में बोलेंगे डिटेल में तेरह को कल हम लोहड़ी मना रहे हैं इस लोहड़ी में तीन कानून को जलाएंगे अठारह को वही महिला दिवस है बीस को गुरु गोविंद सिंह जी का प्रकाश उत्सव है और फिर आगे तेईस को सुभाष चंद्र जी का वो दिन है जिसमें हम बड़े प्रोग्राम देश में करेंगे इसी बीच जो अदानी अंबानी और दूसरे कारपोरेट हाउसेस की गुड्स और सर्विसेज का बाईकाट है वो जारी रहेगा और एनडीए पार्टनर बीजेपी और उसके पार्टनर के विरोध में देश में जो लहर बनी हुई है वो जारी ही नहीं रहेगी और तेज होगी और फाइनली पच्चीस छब्बीस की तैयारी हमें चल रही है छब्बीस के बारे में राज्यपाल जी आपसे शेयर करेंगे पत्रकार बंधु मैं आपके जरिए सारे देशवासियों को स्पष्ट करना चाहता हूं कि हमारा जो 26 जनवरी का प्रोग्राम है विल बी पीसफुल हम पीसफुल थे पीसफुल हैं पीसफुल रहेंगे लेकिन जिस तरह से एक भ्रम फैलाया जा रहा है गांव-गांव में पंजाब में हरियाणा में यूपी में कि शायद किसी दुश्मन के देश पे जैसे हमला करना हो जैसे दिल्ली फतेह करने जा रहे हैं लाल किले पे जा रहे हैं पार्लियामेंट पे जा रहे हैं। ये ऐसी बातें, ये संयुक्त किसान मोर्चे की बिल्कुल नहीं है। हम जो भी प्रोग्राम करेंगे टोटली पीसफुल होगा हमारा कोई लाल किले पे जाने का प्रोग्राम नहीं है हमारा कोई पार्लियामेंट पे कब्जा करने का प्रोग्राम नहीं है उसकी रूपरेखा हम 15 तारीख के बाद तय करेंगे और वो सब कैसे हम जाएंगे वो आप सबको बता देंगे लेकिन पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश राजस्थान उत्तराखंड जहां जहां से भी किसान 26 तारीख के प्रोग्राम के लिए आने वाले हैं उन सबको सलाह है कि वो इस आंदोलन को पीसफुल रखने के लिए तैयार होके आए हम वायलेंस कभी टॉलरेट नहीं करेंगे ना पहले आ, आज तक किया ना फिर कभी टॉलरेट करेंगे ਹਮਾਰੀ ਸਰਕਾਰ ਸੇ ਲੜਾਈ ਹੈ ਅਸੂਲ ਕੀ ਲੜਾਈ ਹੈ ਉਹ ਲੜਤੇ ਰਹੇਗੇ ਲੇਕਿਨ ਕੋਈ ਵੀ ਐਸਾ ਰਾਸਤਾ ਨਹੀਂ ਅਖਤਿਆਰ ਕਰੇਗੇ ਜਿਸਮੇ ਵਾਇਲੈਂਸ ਹੋ ਨਹੀਂ ਕੋਈ ਕਿਸੇ ਨੇ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਕੋਈ ਬਜ਼ੁਰਗ ਸਾਡੇ ਅੱਖੇ ਲੱਗਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਤਾਂ ਇੱਥੇ ਪੱਕਾ ਬੈਠਣ ਨੂੰ ਆਏ ਆ ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਜਿਹੜਾ ਦੂਜਾ ਸਵਾਲ ਕੀ ਵਕੀਲ ਅਸਟੇਜ ਕੱਲ ਦੀ ਕੱਲ ਤਾਰੀਖ ਸੀ ਜਦੋਂ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਕੁਝ ਸਵਾਲ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਸਾਡੇ ਵਕੀਲਾਂ ਨੂੰ ਪੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਕਲਾਇੰਟ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਇੱਕ ਕਮੇਟੀ ਦੇ ਬਾਰੇ ਕੋਈ ਸਵਾਲ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਕਲਾਇੰਟ ਨਾਲ ਸਲਾਹ ਕਰਕੇ ਦੱਸਾਂਗੇ ਕੋਟ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਚਲੋ ਕੱਲ ਨੂੰ ਸੁਲਵਾਈ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਸਲਾਹ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿਓ ਤੇ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਆਰਡਰ ਕਰਾਂਗੇ ਪਰ ਰਾਤ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਲਿਸਟ ਆਈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਬੜਾ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਿਆ ਵੀ ਇਹਨੂੰ ਆਰਡਰ ਵਾਸਤੇ ਹੀ ਅੱਜ ਰੱਖ ਲਿਆ ਗਿਆ ਜਿਹੜੀ ਚਰਚਾ ਕਰਨੀ ਸੀ ਆ ਸਾਡੇ ਵਕੀਲਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਸੀ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਲਿਸਟ ਤੇ ਕਾਸਟ ਲਿਸਟ ਤੇ ਰੱਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਨੇਚਰਲੀ ਜਦੋਂ ਕਾਸਟ ਲਿਸਟ ਤੇ ਹੈ ਹੀ ਆਰਡਰ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਆਰਡਰ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹ ਨਹੀਂ ਗਏ ਇਥੇ ਸਮਾ ਹੋ ਗਿਆ ਇੱਕ ਹੋਰ ਛੋਟੇ ਜਿਹੇ ਬ੍ਰੇਕ ਦਾ ਬ੍ਰੇਕ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਲਦ ਹਾਜ਼ਰ ਹੋਣੇ ਆ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵੱਲੋਂ ਖੇਤੀ ਕਾਨੂੰਨਾਂ ਦੇ ਮਸਲੇ ਦਾ ਹੱਲ ਕੱਢਣ ਦੇ ਲਈ ਚਾਰ ਮੈਂਬਰੀ ਕਮੇਟੀ ਦਾ ਗਠਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਨੂੰ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ ਨਾਮਨਜ਼ੂਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਮੀਟਿੰਗ ਕੀਤੀ ਕਿ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਮੀਟਿੰਗ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਕਮੇਟੀ ਨੂੰ ਮਨਜ਼ੂਰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਤਾਂ ਅਜੇ ਤੱਕ ਗਲਤ ਅਸਰ ਅੰਦੋਲਨ ਤੇ ਜਾਣਾ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਲੋਕਾਂ ਤੇ ਇਸ ਦਾ ਅਸਰ

खत्म हो जाए वो नहीं हम करने वाले और ये कानून रिपील करने के लिए है हम किसी कमेटी के सामने ये बहस करने के लिए नहीं जाएंगे एक तरह नाल जेड़ा कानून ते रोक लगी है सुप्रीम कोर्ट ने मने है ये कानून गलत ने ये साडा जेड़ा स्टैंड सी ओनु ठीक सिद्ध कीता हाँ, है हाँ पंद्रह मीटिंग जाओगे देखिए हम कहते हैं कि पार्लियामेंट ने कानून बनाए हैं पार्लियामेंट के रिप्रेजेंटेटिव हमसे बात कर रहे हैं हमारा ये कहना है कि बाहर कमेटी ना बनाई जाए पार्लियामेंट शुड कम इन बिटवीन पार्लियामेंट शुड डिस्कस राज्यसभा में डिस्कस करें और उससे उसमें सब चीज जो है हैंडल हो जाएगी हम कोई बाहर की कमेटी बना के निगोशिएटिंग कमेटी बनाई जाए इसके पक्ष में नहीं है ये चीजों को टालने के लिए एक्चुअली हो रहा है और देखिए अभी वो कमेटी में लोग आए सुप्रीम कोर्ट में नहीं पता था ये चारों लोग जो है एकदम बड़े-बड़े सरकार नहीं नहीं। के आदमी है। नहीं नहीं वो भी है ऑलरेडी रिजेक्टेड इट देखो देखो सुप्रीम कोर्ट दे भी सरकार बहुत तरह के दोष दोषारोपण कर रही है पहले भी किए उन्होंने फाइनेंसर्स के लेकर पॉलिटिकल उसके वो लेकर आइडियोलॉजी को लेकर ਤੋ ਇਹ ਜੋ ਸਰਕਾਰ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਇਹ ਤੋਂ ਦੇ ਵੰਸ ਹੋ ਰਹਾ ਹੈ ਹਮੇ ਬਲਕੇ ਕਨਫਿਊਜ਼ ਕਰਨੇ ਕੇ ਲੀਏ ਲੋਗੋ ਕੋ ਹਮਾਰੇ ਆਪਸ ਮੇ ਇੱਕ ਸਪਲਿਟ ਡਾਲਨੇ ਕੇ ਲੀਏ ਇਸ ਕੋ ਹਮ ਠੀਕ ਨਹੀਂ ਮੰਨਤੇ ਹੈ ਸਰਕਾਰ ਸ਼ੁਰੂ ਸੇ ਇਹ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਕੱਲ ਬੜੀ ਸਪਸ਼ਟ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਅਸੀਂ ਕੋਈ ਕੋਰਟ ਚ ਨਹੀਂ ਗਏ ਸਰਕਾਰ ਨੇ ਇੱਕ ਲਿਸਟ ਦਿੱਤੀ ਸਾਡੀ 40 ਜਤਿਵੰਦੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਉਹਨਾਂ ਚੋਂ 8 ਨੂੰ ਨੋਟਿਸ ਹੋ ਗਿਆ ਇਟ ਡਸਨਟ ਮੀਨ ਪੀਐਸਸੀ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਗਏ ਆ ਸਰਕਾਰ ਨੇ ਸਾਨੂੰ ਘੜੀਸਿਆ ਸਪਰੀਮ ਕੋਰਟ ਅਸੀਂ ਜਾ ਕੇ ਪੇਸ਼ ਹੋ ਗਏ ਪਰ ਅਸੀਂ ਕਿਉਂਕਿ ਵੀ ਆਰ ਨਾਟ ਪਾਰਟੀ ਟੂ ਦੈਟ ਪਟੀਸ਼ਨ ਅਸੀਂ ਨਾ ਪਟੀਸ਼ਨ ਦਾਇਰ ਕਰਨ ਵਿੱਚ ਨਾ ਉਹ ਪਟੀਸ਼ਨ ਦਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਸੰਬੰਧ ਹੈ ਇੱਕ ਪਾਰਟੀ ਤੋਂ ਪਟੀਸ਼ਨ ਦਾਇਰ ਕਰਵਾਈ ਗਈ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਰਵਾਈ ਤੇ ਸਾਨੂੰ ਸਰਕਾਰ ਹੀ ਲਿਸਟ ਦਿੰਦੀ ਹੈ ਵੀ ਇਹਨਾਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇੰਕਲੂਡ ਕਰੋ ਇਹ ਠੀਕ ਹੈ ਪਰ ਅਸੀਂ ਉਸ ਤੋਂ ਸਹਿਮਤ ਨਹੀਂ ਕੁਝ ਵੀ ਕਹਿ ਲਓ ਲੇਕਿਨ ਇਹ ਸਾਰਾ ਸਰਕਾਰੀ ਤੰਤਰ ਦਾ ਖੇਲ ਹੈ उसमें हम उस ट्रैप में फंसने वाले नहीं हमने सर, सुप्रीम कोर्ट से कोई कमेटी मांगी नहीं हमारी कोई ऐसी एप्लीकेशन नहीं थी कोई ठोसेगा तो हम सोचेंगे हमारी हम समझते हैं हम, हमारी कोई जरूरत नहीं उसके सामने पेश होने अरे हमने मैं कह रहा हूं हमने डिमांड ही नहीं किया हमारी कोई एप्लीकेशन ही नहीं कोई कमेटी बनाए ये तो सरकार ने केस डलवाया सरकार का खेल था हम हमारे नाम दे दिया आठ लोगों के हमें इम्प्लीट करवा दिया हम पेश हो गए लेकिन पहले से ही हमने कह दिया कि हम ऐसी कमेटी के सामने नहीं जाएंगे संदेश नहीं, जाएगा। नहीं संदेश ठीक, लोगों में संदेश ठीक जाएगा हाँ सरकार में संदेश गलत जाएगा मैं सौरभ जी बताऊ आपको असल में दिक्कत ये है कि अगर हम उस चीज को मान लेते हैं तो ये पांचों बॉर्डर छह बॉर्डर के ऊपर जो लाखों लोग बैठे हैं ना उसको गलत संदेश जाएगा वो कंफ्यूज होंगे इसलिए ये जो ये जो सरकार कर रही है उसमें इसलिए कर रही है ये या करवा रही है उसमें जो प्रोसीडिंग में भी बात हुई है वो रपील से बाहर अमेंडमेंट के रूप में हुई है सवाल ये नहीं है हम रपील मांग रहे हैं सुप्रीम कोर्ट का कमेटी इन कानूनों में क्या खामी है उसके ऊपर बात करने के लिए बना है हम हमने ये कमेटी नहीं मांगी है सुप्रीम कोर्ट मोटो ले इसको इसको रपील कर सकता है सुप्रीम कोर्ट इसको मोटो लेकर रपील कर सकता है तो क्वेश्चन ये है इसलिए हमने ये कमेटी मांगी नहीं है हम गवर्नमेंट के साथ सीधा नेगोशिएट करके इसकी अपील के लिए लड़ना चाहते हैं कोई माहौल बिगड़ेगा पुलिस तो कुछ भी कहेगी तक नहीं बिगड़े उन अधिकारियों माहौल नहीं बिगड़ने लग गया वी आर पीसफुल वी विल बी पीसफुल ये गवर्नमेंट एक आधार बना रही है रिप्रेशन के लिए हम लोग अभी तक पीसफुल है ਪਹਿਲੇ ਵੀ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਿ ਇਹ ਲਾਲ ਕਿਲਾ ਜਾਂ ਹੋਰ ਇਹ ਆਪਣੀ ਤਰਫ ਸੇ ਲਾ ਰਹਾ ਹੈ ਉਹ ਸਕਿਉਰਿਟੀ ਫੋਰਸਸ ਕੋ ਇਨਸਟਿਗੇਟ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਹਮਾਰੇ ਖਿਲਾਫ ੜਕਾਣੇ ਕੇ ਲਈ ਉੱਥੇ ਬਹੁਤ ਪੈਟੀਸ਼ਨਾਂ ਸੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਵਕੀਲ ਖੜੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਸੀ ਕੋਈ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਸਾਨੂੰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਮਤਲਬ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਏਪੀ ਸਿੰਘ ਉਹ ਸਾਡੇ ਵਕੀਲ ਨੂੰ ਸੀ ਜੀ ਇਸ ਖਾਸ ਪੇਸ਼ਕਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਫਿਲਹਾਲ ਇੰਨਾ ਹੀ ਮੈਨੂੰ ਤੋਂ ਇਜਾਜ਼ਤ ਦੇਸ਼ ਦੁਨੀਆ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਹਰ ਵੱਡੀ ਖਬਰ ਲਈ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਏਬੀਪੀ ਸਾਂਝਾ